संगवारी हो, राम राम, जय जोहार। स्वागत है आप मन के आज के हमर नवा ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आप सब कैसे हो? उम्मीद है आप सब बहुत अच्छा हो। संगवारी हो, महूँ एकदम मस्त हूँ। अउ हिना भी एकदम मस्त है। हिना हा बैठे है ए दे। अउ आज हमन करने वाला हन, का करने वाला हिना? बर्थडे गिफ्ट खोलने वाला हन। हमन हा बर्थडे गिफ्ट ला अनबॉक्सिंग करने वाला हन, जो कि मैं हा दे हूँ। तेला आप सब बहुत ज़्यादा कमेंट करे हो कि का दे हस भैया, मोबाइल दे हस, मोला लगथे मोबाइल दे हस कि का दे हस, जैसे कि बहुत ज़्यादा कमेंट करत रहिसे। त चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। आज मैं हा मोर हिना के बर्थडे गिफ्ट ला अनबॉक्सिंग करके दिखाबो। और सबसे पहले आप सब हमार वीडियो ला लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन के बटन ला दबा लो। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, आज आप सबके बीच एला अनबॉक्सिंग करत हन। बहुत ज़्यादा कमेंट आत रहिस आप सबके, तो कमेंट ला देखते हुए आज एकर वीडियो में, आज के हमर वीडियो में जोड़ के ला, तो वीडियो में बने रहो संगवारी। हमन आप सबके बीच एला अनबॉक्सिंग करथन। तो एला तहीं कर खोल ना, एकर बर्थडे तहीं खोली, कैसे? हाँ। हाँ। मैं खोला था ना। कहाँ रे? ये, ये, ये। तौबा, तौबा वे तेरी सूरत। ये तो लक्स कोजी के खड्डा हरे जी, कहाँ रे? तेरा मत डाल देना। बनाई हरे का जी। तो संगवारी हो, पहला ओपन, पहली अनबॉक्सिंग हो गई झिल्ली के। और मैं लक्स कोजी दिखत हे, देखो। अब एकर अंदर में पता चलही, टेप लगे का, टेप लगे, चल निकाले ला। का हवे तेहा? का हो सकथे? चल बता पहले, का हो सकथे? नहीं पता। देख ना, इसे देख करके देख ना, का हो सकथे? एमे बहुत सारा बाल है। हाँ, दिखा तो। समझ नहीं आ संगवारी हो, का हो सकथे। मोला लगत कि एमा ना फोटो अउ कपड़ा सन घलो लागत हे। चलो खोल के देखथन आप सबके बीच। चल अनबॉक्सिंग कीजिए इसको। ये देखो ना जल्दी, अब्बड़ टाइम लगथे संगवारी हो अनबॉक्सिंग करे, तो आप सब वीडियो में बने रहो। अउ अभी तो मेन गिफ्ट बचे हे मोर वाला। दे, नख नहीं है कर तो। संगवारी हो, एकर नख ला काट दे हो, बड़े बड़े करके बढ़ाए रही तेला। शादी हो गइस ना, तो बड़े बड़े रहिस हे, तान में काट दे हो सब के। नहीं, मोला शादी पर नहीं बढ़ाए रहे हूँ। शादी पर बढ़ाए रहे? तो। ऐसे बड़े बड़े रखे रही संगवारी हो, मैं काट दे हो, मोला बड़े नख ना बिल्कुल पसंद नहीं है। तो हमन वापसी आत रहे उहाँ 3 दिन के हमने जी। हम यहाँ इका घर ले जब भांवर पर के आए ना, जोड़ा में हमन दोनों के ड्रेस में दुल्हन दुल्हन वाले। तो गाड़ी में बैठे बैठे के हम कि घर पहुंचता ने नख ला काटूं ऐसे की के, और वहां का सही में काट देना जी। संगवारी हो नख ला काट देता। तो चलो अनबॉक्सिंग करथन। अरे यार, पूरा टेप नहीं निकले, लगा लगा करथा से एकदम से खाए थोड़ी नहीं निकली तो का, बड़ा कन टेप चिपका दो संगवारी मन हा। या। हिना धीरे धीरे खोली ही के। अरे यार, नहीं निकला थे अरे टेप निकल। में से। टेंग टेंग, वाह दे। ओ। संगवारी हो। बहुत कुछ है। एमा आप सब ला दिखात हूँ वीडियो में बने रहो। ये देखो। संगवारी हो, देखो, एमा का है। ये देख। मस्त लगत जी, निकाल के दिखा ना, निकाल के दिखा। मोर फेवरेट नेल पेंट। हाँ। वाओ। फेवरेट है? इसे ईद लगा था फेवरेट। एक नंबर, वाओ, कलर। हाँ, तोर फेवरेट ला जानते हो? पसंद है यार वो। ये कलर है। अरे वाह, अउ का का है देखा न संगवारी मन ला। तो आरती वाओ, सुंदर। एकदम मस्त है ना। Thank you खिले मीना, thank you. Thank you, thank you का। एक नंबर लगा है। लगत यार। मोर बर आयरिन भी ला है। वाओ। मस्त दिखत ना? एकदम मस्त। पहनू एला, बिल्कुल पहनू। पहनबे ना? संगवारी मन दे ता। यही तन्नू बन लेहन तइसने है सेम। हाँ। सोना कसन दिखत एकदम। हाँ। गारंटी वाला है जी। अब्बड़ महंगा आथे ही। वाओ, मेरे लिए। माला। कहीं एक नंबर के यार, गजब। एकदम पसंद है। एकदम सिंपल। एक नंबर लगा। लगथे। एकदम सुंदर सुंदर। मस्त दिखत संगवारी हो। अतना कन सामान ला एकर दू झन संगवारी मिल के दे हे संगवारी हो, एदे। हमर संगवारी मन बेस्ट संगवारी मन दे हे। बाप रे। ना, मस्त है। चूड़ी दे हे, अउ ओला का कथे जी? कान के कथे का? झुमकी काय कथे? हाँ, झुमकी कथे का एला? पता नहीं यार। झुमकत कथे का? नहीं जान पाओ संगवारी हो, मैं ज्यादा कुछ पहने वहने नहीं हो, ना कुछ लेवे नहीं हो, इसने ज्यादा मैं नहीं जानो एला का कथे ते, अरे कान के पहने के। कान में पहनते ते इसने। झुमकी। अउ ये हरे मंगलसूत्र, मतलब कि का हरे कि माला ना? मंगलसूत्र, माला। मंगलसूत्र वाले माला। हाँ। मैं उतना नहीं जानो। और ये कंगन हरे। और ये हरे नेल पेंट। Nail paint. अउ ओमा अउ का का हे देखा? अब ये लिपस्टिक ही का यार? हो सकती है। लिपस्टिक लगाथस? ये देख। ये मस्त कलर है। और संगवारी मन देखो, संगवारी हो, बहुत कुछ दे। और ये हरे साड़ी, वाह। ये साड़ी में देखे रहे हो, तइसे लागथे दाऊ करा। इला? हाँ, ये दाऊ दुकान में एक नंबर दिखत साड़ी है। चल ना, इसे पहिन के देखा ना एक कनक। हाँ। इसने टांग के बैठे, बस ऐसे अटका के देखावे, है नहीं? एक नंबर लगथे जी। हाँ। वाह, कई गजब लगत हे। कितना पसंद करथे जी, मोला एकदम मस्त दे। हाँ, एक नंबर। देखो संगवारी हो यार, अच्छा देखा नहीं ना साड़ी ला। दिखात हूँ। के कलर है यार, हाँ। एकदम प्रिंट भी मस्त लगत हे। हाँ। वाह, एक नंबर सूट करत तोर में, पता है? मैं लगी ना गोल्डन। क्या लगी? Golden. Golden, golden girl. मोर संगवारी मन दे। चल तब धन्यवाद कर तोर संगवारी मन ला। धन्यवाद संगवारी। वाह, नाम लेके करा, संगवारी कथे। नाम लेके करा गा। धन्यवाद खिले मीना, एकदम मस्त मस्त दे हो सच्ची में, बहुत पसंद आत यार। तुरो मन के शादी होई ना, तब तुरो मन के ससुराल जाओ, मैं इसने इसने सामान धर के, हाँ। ताजी, मैं नहीं जाऊँ का, मोर बर्थडे मनाए बर बिचारी मन आए हे तो। जाबो जी, काबर नहीं जाबो? ओकर मन के जी बाद में अब्बड़ अखरी जी, नहीं रहे पाहन बर्थडे मनात ले इसे कहिके। हाँ। रहना रहिस ना। लती जी सब्जी वब्जी लेबो, खाना बनानी है, खाना बनानी हो, अभी कितना चल दिस। तो मस्त है। तो संगवारी हो, अब बारी है मोर वाला गिफ्ट के अनबॉक्सिंग के। तो एला हिना कर करवाहूँ अनबॉक्सिंग। चल हिना, अब हमारा गिफ्ट, मोर गिफ्ट खोल। हाँ जी। ज्यादा कुछ नहीं दे पाऊँ संगवारी हो, आप सब बहुत ज्यादा उम्मीद करत रहे हो कि मोबाइल दे होही करके, नहीं दे हो मोबाइल। नहीं लगे संगवारी हो, मोर हस्बैंड मोर लिए कॉफी। कॉफी है कि चाय है? कॉफी है। कॉफी है। कॉफी है। चाय भी, कॉफी भी है। पी डालना फिर। हाँ, पी डाली मैं। संगवारी हो, कहाथे मोर हस्बैंड मोर लिए कॉफी है कहाथे, तो मैं कॉफी नो हरव, मैं चाय हरव, चाय। चाय वाला चाय, चाय वाला चाय। चाय नहीं, तो कॉफी, मैं कॉफी हूँ इनका, मेरे को पी जाएगी ये। हाँ। संगवारी हो, ये दे हमार गिफ्ट के अनबॉक्सिंग चलत हे। और हस्बैंड छोटे छोटे सामान भी हो, वो तो मोर लिए बहुत कीमती सामान है संगवारी हो। या, ज्यादा कुछ नहीं दे पाऊँ संगवारी हो, काबर मोर पैसा कौड़ी नहीं रिहिसे। वो मैं जानती हूँ ना। और यूट्यूब के पेमेंट तो अभी आई संगवारी हो, पहले नहीं आ रहिसे, एकर बर्थडे पहले है नहीं, तो आ रही मोर बर्थडे मनाए होते कल बिहान दिन आइसे, तो मोर बर्थडे मनाए तो ज्यादा खर्चा हो जाही, पहले दूँ ता कहीं ना चार डाली से बैंक वाले मन, तो नहीं, 4 तारीख को ही डाल दे, डाल दीजिए। हाँ। तब नहीं तो ये खर्चीली है ना, बहुत तेज। पैसा चल, जल्दी कर अनबॉक्सिंग भैया, जल्दी, जल्दी कर। ना, रुक ना, बहुत सारा टेप है यार ये में। Tape, tape, tape. इसे कैसे खोलो? इसी मतलब खोल लगी। ए, 5 स्टार की चॉकलेट। हाँ, चॉकलेट है यार ये। मुंह तो पानी आथे। चॉकलेट नो, एती ल खोल, एती ला। खोल के दिखा संगवारी मन ला। संगवारी हो, ए हरे चूड़ी। एक नंबर यार, कहीं लगत हे। पसंद आथे? बहुत ज्यादा। हाँ। तीन तीन ठन संगवारी हो, एक ठन भी नहीं, बाप रे। हद हो। देखो संगवारी, मोर हस्बैंड दे हे एला। ये मोर तरफ से गिफ्ट है, मोर तरफ से गिफ्ट है संगवारी हो, बर्थडे गिफ्ट हिला के। और आप सब लोग करीब से दिखात हंव। संगवारी हो, मोर कर मतलब ज्यादा महंगा गिफ्ट तो नहीं ले सके हों, चूड़ी ले हों, दिखा ना संगवारी मन ला। करके पहनूं संगवारी हो, देखो मोर पति दे हे, एक नंबर के बर्थडे गिफ्ट है, बहुत ज्यादा पसंद आत यार। सब एक्सपेक्ट करे रहिस हे कि मैं मोबाइल वोबाइल देहूँ ऐसे कहिके। मोला तो मोबाइल तो शादी के बाद दे डरिस हे, जब मैं हा शादी होके आ हूँ तब अपन मोबाइल ला दे डरिस। अब मोर बर नया मोबाइल ले रहे हो। अपन बर नया मोबाइल लिस हे, तो काला दिही संगवारी हो, बार बार थोड़ी न मोबाइल ला दिही जबरन घर में मढ़ाए बर। मैं ह दे हूँ संगवारी हो, ये हरे मोर बर्थडे गिफ्ट, मतलब हिना के बर्थडे गिफ्ट। और एक ओकर दोस्त मन के गिफ्ट के सामने मोर गिफ्ट फीका पड़ गे, नहीं ना? नहीं यार, दोनों झन के एक नंबर लगत मोला तो। काबर फीका पड़ही जी? फीका पड़ गया ना? नहीं, नहीं पड़े हे। काबर तोर संगवारी मन हद दे मोर संगवारी मन भी मस्त हे। मोर संगवारी मन से भी ज्यादा ते भी अच्छा हस। नहीं, दोनों झन के गिफ्ट एक नंबर लगत। गिफ्ट मस्त लागत नहीं? वाओ। हाँ, दिल में लग गया। त संगवारी हो, ए हरे, ए रहिस हे मतलब हिना के बर्थडे गिफ्ट। तो आप सब ला कैसे लागिस हे कमेंट करके बताहू। और मैं तो ज़्यादा खर्चा नहीं कर पा रहे हूँ, और अगर मोर कर पैसा है तो मैं वो ज़्यादा बड़ी गिफ्ट लेके दूँ। आप सब मोर ऊपर आशीर्वाद दो और मोला सपोर्ट करहू, ताकि मैं ज़्यादा पैसा कमाऊँ, मैं ज़्यादा बड़े वाला गिफ्ट हिना के बर्थडे में ले सकूँ। तो आज की वीडियो यहीं तक संगवारी हो, और मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। बाय बाय।